भगवंतम विष्णु जगत कल्याण कारकम विनोदार्थम लिखाम्यहम नाटकम पापस्य धनम। जगत के कल्याण करने वाले भगवान विष्णु को नमस्कार करके मैं मनोरंजन के लिए पाप का धन नाटक को लिख रहा हूँ। भाई राम सिंह, तेरी गेल्या तो राम नै घणी माड़ी करी है। एक छोरा था, वो भी राम नै प्यारा हो गया। भाई, माड़ी में तो बिच्छा कोन्या भाई। तू कती ठीक कह सै, बुढ़ापे में तो यो छोरा होया था, न्यू सोच्या था, इब तो राम सिंह के सुख के दिन आ जाएंगे। भाई राम सिंह, इब कुछ दिन पहले तो उस छोरे का ब्याह होया था, या बोड़िया भी के खोट करके उतरी थी बेचारी। यो तो सब भगवान की लीला सै भाई, एक मिनट में बेरा ना यो के ते के कर दे। भाई, भगवान नै जो मंजूर होगा तो फेर छोरा दे देगा, उसनै के मुश्किल सै, उसके घर में क्यां का तोड़ा सै। भाइयो, भगवान जो करे सै ठीक करे है, आच्छा या भुंडा आपां नै लागै सै। भाई राम सिंह, या तो भगवान नै कती माड़ी बात करी सै, इसमें तो अच्छी आली कोई बात तक कोना लगदी। भाई रामफल, न्यू है, आदमी जिसा काम करे है, फेर उसका फल उस ताईं भाई जरूर भोगणा पड़े है। इब मैं उसके मर्या पाछे सुख तै अपने दिन काट ल्यूंगा। अरे राम सिंह, या बात तन्नै क्यूकर कह दी? एक छोरा गुजरे पाछे तू सुख के दिन क्यूकर काटेगा? या बात म्हारे तो समझ में कोना आई। भाई, या बात बहुत पुराणी है। मन्नै जिसा करया, उसा फल पा गया। आज तै 25 साल पहल्यां की बात सै, मैं और मेरी घरआली सुख तै दिन काट रहे थे। बाळक चीळक घर में कुछ नहीं था। जिसा काम कर लिया करदे, उसा अपणा टूक खा लिया करदे। किसे का लेणा ना था, ना किसे का देणा था। एक मेरी भाण थी, जिसका नाम रोशनी था, वा विधवा होगी थी अर म्हारे घरां अपणे दिन तोड़ रही थी। तीन प्राणी घर में चौथे की बाट देख रहे थे। फिर के होया, वो सुन ले भाई। ले बर रोशनी, रोटी हो री सै, खा ले, अर खा के तेरे भाई नै भी रोटी घाल के दे दिए, फेर खा के पौली में चला जागा। मैं तो पाछे खा ल्यूंगी, ल्या पहल्यां तो मेरे भाई नै दे आऊं, अर तू खा ले, मन्नै किमे नी पछेत होंदी। ले बेबे रोशनी, थोड़ा सा होक्का पी लूं, फेर खेत में घूमण खातर जाऊंगा। थाम भी रोटी खा ल्यो। अरे ले भाई, रोटी खाया पाछे होक्का पींदी हाणा भी कती जी सा आ जाए है। भाई साहब, होक्का जाट्टां का हो तो दो घूंट मैं भी मार ल्यूं। दूर तै चाल्या आण लाग रह्या सूं, दो घड़ी विश्राम हो जाएगा। अर सिर पै गठड़ी सै, बोझ भी भोत लाग रह्या सै। आ भाई, होक्का होक्का क्यों? आजा, चा पीए, फेर रोटी खाइए भाई, तेरा ए घर सै। भाई, यो तो तेरा बड़प्पन सै, सेवादार आदमी का यो ए काम हो सै। भाई, दूर तै आया दिखे सै, आज आड़े आराम करे, अर जाण का टेम भी कोन्या रह रह्या, तड़के ही रोटी खा के अपणे घर नै चाल्या जाइए। ना भाई, जाऊंगा तो आज ए, पर थोड़ा डट के चल्या जांगा। भाई, इसनै अपणा ए घर समझ। अर भाई, शर्माण की कोई जरूरत कोन्या, आराम तै आड़ै रुक। ले भाई, तू कह सै तो आज आड़ै रुक जा सूं, या गठड़ी तो आड़ै धर ले, मैं बैठक में सो जांगा। उड़ै मेरी रोटी ले आइए, आड़ै बाळकां के धोरै मेरा के काम? ठीक कहे भाई, चाल दोनों बैठक कानी चालां सां। ले भाई, आड़ै आराम कर, इसनै अपणा ए घर समझ। तू आड़ै हुक्का पी ले अर मैं एक बै खेत कानी गेड़ा मार आऊं हूँ। खेत में इसी के जल्दी सै? हुक्के घूंट मार, फेर खेत में घूम आइए। ले भाई, तू कहवै सै तो थोड़ी देर पाछै चल्या जांगा। इस जमाने में तेरे जिसे आदमी बहुत कम बाकी रह रहे सैं। आजकाल तो कोई पाणी प्या के भी राजी कोन्या। भाई, के सारे माणस एक जिसे होया करें? दुनिया में भाई आच्छे भी सैं अर भूंडे भी, दोनों ढाळ के माणस सैं। अच्छा ले, मैं खेत में जाऊं हूँ, थोड़ी ही हाण में आ जांगा। ठीक सै भाई। इस ढाळ भाई, वो आदमी म्हारै घरां डट गया। भला आदमी था, बड़ा स्यान मान्या, अर रोटी पाणी खा पी के सारे अपणे अपणे ठिकाणे पर सो गए। फेर आगे के कहाणी बणी, वा सुणियो भाई। अरे भाई राम सिंह, उठिए एक बे, एक घणा ए जरूरी काम सै। आए बेबे, सोण दे नै, इसा के काम हो गया गैर बखत? जा, जाके सो जा, क्यूँ अपणी अर मेरी नींद खराब करै? रे भाई, तन्नै नींद की पड़ी सै? एक बे उठ अर मेरी गेल्या आ, सारी जिंदगी मौज मारैगा। एक बे मेरी गेल्या तो आ। चाल बेबे, कित ले जाएगी? देख भाई, इस गठरी में कितणा माल सै। बेबे, यो माल अपणा कोन्या, उस परदेसी माणस का सै। भाई, बिराणा माल भी अपणा हो सकै सै। इस परदेसी नै मार कै रातों रात किते बाहर दूर फेंक द्यांगे अर बिराणा माल अपणा हो ज्यागा। किसे नै बेरा भी नहीं पाटै, सांप भी मर ज्यागा अर लाठी भी बची रहगी। बेबे रोशनी, दोहरा पाप हो ज्यागा, माणस मारणा और बिराणा धन हड़पणा। बेबे, इसा जुल्म ना तो मैं कर सकता अर ना मैं देख सकता। भाई, किसे नै बेरा भी नी पाटै, रात रात में अमीर हो जांगे। अर मौका हाथ तै लिकड़्या, पाछै घणा पछतावैगा। ले मेरी बात सुण। है कि दिन काटांगे हंस के। ध्यान धर्म में धरना चाहिए, तले राम के बस के। दूणा दुख दुनिया में हो सै, धर्म कर्म में फंस के। नरक बीच में जगह मिलेगी, पाप गार में धंस के। तावळ करके मार दे इसने, तावळ करके मार दे इसने, मत कर भाई देरी। धर्म की चर्चा करनी चाहिए रोजाना सांझ सवेरी। मन की चाही हो जागी, तू बात मान ले मेरी। रात रात में काम बना द्यूं, किसने बेरा पाटे। उस ईश्वर की निगाह चौगरदे, जो दूध नीर ने छांटे। भाग सवाया हो जागा, मत सहम बावले नाटे। चोंच देनिया चुग्गा भी दे, भर भर बुगटे बांटे। रोज मौज में दिन काटे जै, रोज मौज में दिन काटे जै, मती बदल जा तेरी। तू पाप में साझा करण लाग री, हो के बड़ी बडेरी। मन की चाही हो जागी, तू बात मान ले मेरी। जिसकी लाठी उसकी भैंस, कहती दुनियादारी। जाण बूझ के कुबद कमावै, तेरी नहीं समझ में आ री। कमा कमाया धन मिल जा, खुल जा किस्मत म्हारी। किरसन लाठर समझावै, यो मास्टर सै सरकारी। सुख चाहवै सै सब नर नारी, सुख चाहवै सै सब नर नारी, मिले धन माया की ढेरी। कर्म करया फल पावैगी, जब घलै काल की घेरी। मन की चाही हो जागी, तू बात मान ले मेरी। ले भाई, तू ना मानता तो ना मानै, मैं तो इस मौके नै चूकूं कोन्या। मैं अपणी भाभी नै जगाऊं सूं। देख भाभी, इस गठरी में कितणा माल सै, जे यो अपणे आ जा तो सारी जिंदगी मौज तै कटैगी। आ री नणद, मौज तो कर्मां की सै। कर्मां की? भाभी, कर्म भी करे का हो सै। हाथ पे हाथ धर के बैठण में कर्म के करैगा? इस आदमी का काम तमाम करके सारा माल अपणे आ सकै सै। आ री, तू इस जिंदगी में देख, तू तो विधवा हो री अर हम औलाद नै तरसां, अर जै इब भी पाप करांगे तो अगले जन्म में के बणैगी? बेबे, तेरी भाभी ठीक कह री सै, इस गठड़ी नै उल्टी ए बांध दे अर चालो सो जाओ। घणी बिराणे धन पै नीत नी राख्या करदे। भाई, मैं समझगी, मैं थामनै भूंडी लागण लागगी, मेरे जचगी। इब मेरा बखत आड़ै कटै कोन्या। थाम मन्नै आड़ै तै टहलाणा चाहो सो। मैं तो सुख दुख के दिन अपणे ओड़ै ए काट ल्यूंगी। थाम दोनों रह लियो आड़ै मौज तै। आ री, हमनै कदे तेरे तै क्याहे बात का भी फर्क करया सै? आज तू इसी बात क्यों कह री सै? इस दुनिया में कौण किसका सै? अपणा घर ए भला सै। मेरी आंख्यां आगै मोह का पर्दा पड़ रह्या था। मैं तो तड़कै ए अपणे ठिकाणे चली जाऊंगी। बेबे, काम तो सै यो पाप का, जो तू ना मानती तो इसनै आज मार द्यांगे। इस ढाळा बेबे की बातां में आकै अर मजबूर होकै मन्नै अर उन दोनुआं नै मिलकर रात नै उस आदमी का कत्ल कर दिया अर अंधेरे में एक पुराणे कुएं में फेंक दिया। भाई राम सिंह, काम तो यो घणा ए गलत था। माणस मारणा तो कती जुल्म सै। फेर आगे के होया भाई? आगे के होणा था भाई, आगे की भी सुण लो। ले भाई राम सिंह, कती जी सा आ ग्या, ना तो किसे नै बेरा लाग्या अर खूब धन मिल ग्या। ईब तो सारी जिंदगी कती मौज तै कटैगी। बेबे, काम तो कती गलत करया, मेरी तो कती ए आत्मा नहीं मानै थी। मन्नै तै यो पाप जिंदगी भर मन मन में सतावैगा, ना तो किसे नै तै मैं कह सकता अर ना मैं चुप रह सकता। ईब तो यो काम हो लिया, ईब क्यूं पछतावै सै? ईब सांप लिकड़ लिया, लकीर पीटण तै के होवै सै? घणी कुरण कुरण राखैगा तो लोगां नै बेरा पाट जावैगा। ईब तो इस बात नै भूल जाओ, आपां तीनां नै बेरा सै। ईब क्यूं कती ढोल पीटण लाग रे सो? जा खेत में गेड़ा मार आ, हम भी दोनों नणद भाभी अपणे अपणे कामां में लाग्गां सां। ठीक सै, तो जो बणगी सो बणगी। ले या मेरी चादर ही दे दे अर मैं खेत में चल्या जाऊँ हूँ। ले पकड़ अपणी या चादर अर खेत में जा। भाभी, इब सोच मत करै, इब तो कती सुख तै दिन कटैंगे। अर कुछ टूम मैं ले जाऊंगी, कुछ तेरे काम आ जांगी। अर राम सुथरा सा दिन दिखा दे, मेरे भतीजा हो जा, तो एक आध टूम और ले ल्यूंगी। के कौण सा मोल आ री सै? आ री, तू कह तो ठीक सै, राम इसा दिन कद दिखावैगा? बाट देखते देखते ये दिन आगे। बेरा ना बेटे का सुख कद म्हारे भाग में सै। अक कोन्या। भाभी, राम के घर कोए तोड़ा कोनी, बखत पे सारे काम ठीक हो जांगे। राम भतीजा भी देवैगा, उसके घर देर सै, कोए अंधेर कोन्या, माड़ी सी शांति राख। आ री रोशनी, शांति राखण तै तै के काम चाल ज्यागा? चिंता करे तै के काम बणै सै? ईब तो राम के हाथ बात सै, जुकर वो राखै न्यूए रहणा पड़ै सै। नणद भाभी में के बात होण लाग रही है? कुछ नहीं, अपणे सुख दुख की बतळावां सां। आ रे भाई, एकदम सिर में करड़ा दर्द हो गया, सारे गात में भड़क लाग गई। भाई, एक बै मन्नै किते आच्छे से डॉक्टर के दिखा ल्या, सारा गात दुखण लाग रह्या सै। चल बेबे, डॉक्टर के चालांगे। तू के एकला ले ज्यागा? गैल मैं भी तो चालूंगी। अपणी नणद नै मैं सब तै बढ़िया डॉक्टर के दिखा के ल्याऊंगी। भाभी, तू तो घर का काम कर लिए, मेरा भाई मेरी गेल्या चाल पड़ेगा। रोशनी ठीक कहै, एक तो घरां भी चाहिए, के बेरा डॉक्टर के कितनी वार लाग ज्या। ठीक सै, थम कहो सो तो मैं घरां रह जांगी, फेर मेरी नणद का कति पक्का इलाज कराइए। अच्छा, हम डॉक्टर के जावां सां, ल्या कुछ रपिये ल्या। अच्छा। ले ये 500 रुपये, बाकी फेर दिए जांगे। ठीक सै। तो भाई, इस ढाळा वा म्हारी भाण हमने रोहतक मेडिकल में दिखाई। कई दिनां तक इलाज चालता रहा, कदे फर्क दिखण लाग ज्या, कदे फेर बढ़ण लाग ज्या। आखिर में वा ए हो सै जो भगवान नै मंजूर हो सै। वा म्हारी भाण रोशनी आखिर में मर गई। अर जितने बेईमाने के रुपये थे, उनमें तै आधे एक रुपये लवा गई। घर में दो प्राणी रह गए, मैं और मेरी घरआळी। फेर के होया? इब घणा उदास क्यों हो रह्या सै? जो राम चाहवै सै, वाए बण्या करै। उस बेचारी के इतणे सांस थे, घणी चिंता नी करया करते। चिंता तो आपे हो ज्या सै, के किसे के बस की बात सै, सहज सहज भूल पड़ेगी। रोटी खा ले, घणी सोच करेगा तो वा के उल्टी आ जाएगी। ल्या, तेरी खातर रोटी घाल के ल्याऊं सूं। अरे, के हो गया? माड़ी सी संभल के चाल। थोड़ी सी, हाँ, तू बैठ जा, चक्कर सा आ गया होगा। मैं तो रोटी थोड़ा डट के खा लूंगा, तू बैठ जा। आज तो किमे दिल सा घबरावै सै। पेट दुखै सै, उल्टी भी लागण नै हो रही सै, अर चक्कर से आवैं सै, बेरा ना के हो गया। रै, इस घर में कोई टूक घालण आळी बचेगी कि नहीं? एक बार रोशनी थी, वा भी राम नै प्यारी होगी, अर आज तेरे भी चक्कर ही आवैं हैं। बेरा ना के गड़बड़ हो रही है, राम बेरा ना के बणेगी। घणी सोच नहीं करया करते, सारे दिन के एक से होया करै। थोड़ा सा चक्कर आ गया था, हो जाएंगे ठीक। न्यू ज्ञान करे। हाँ। घणी चिंता ना करे, मैं डॉक्टर नै बुला ल्याऊं, इतने तू लोट जा। अच्छा, तावळा आ जाइए। हाँ, तावळा आऊंगा, तू लोट जा। आओ डॉक्टर साहब। ताई। हाँ। के हो गया? कुछ ना रे, चक्कर से आ गए थे। लंबे सांस ले ले। ताऊ, घबराण की बात ना, खुशी की बात सै या तो। न्यू क्यूकर रै? तू बाप बणण आळा ताऊ। अच्छा रै। और या किमे ना बात सै ताऊ। यो तो गर्मी के उसतै थोड़ा चक्कर सा आ गया। मैं दो गोली लिख दूंगा, ताऊ आराम हो जाएगा। अच्छा। बाबा, रोशनी मरी थी, उसके पीसे रह रहे हैं। कितने पीसे हो गए उसके? ताऊ, आ ए नहीं रही तो पीसे के होया, कोई ना। आगे देख लेंगे भाई, होगा तो खुशी होगी, पार्टी दे दियो थम। पार्टी तू किससे ले लिए भाई? ठीक है ताऊ। अच्छा ताऊ, मैं गोली लिख दूं, ले आइयो तुम। हाँ, मैं हो आऊँ एक बार। अच्छा, जा। दुकान तक डॉक्टर की देंगे और भाई लिखवा ले आऊँ, दवाई ले आऊँ। अच्छा। के मैं खट्टा मीठा जी करे के? जाओ ने। म्हारे हो रया, म्हारे हो रया, म्हारे हो रया सै नंदलाल, नंदलाल, ईश्वर की लीला न्यारी सै। म्हारे हो रया सै नंदलाल, नंदलाल, ईश्वर की लीला न्यारी सै। घणे दिना में मेहर फिरी सै, म्हारी कमला की गोद भरी सै। घणे दिना में मेहर फिरी सै, म्हारी कमला की गोद भरी सै। या होगी, या होगी, या होगी कती निहाल, हो निहाल, या कद की आस लगा री सै। म्हारे हो रया सै नंदलाल, नंदलाल, ईश्वर की लीला न्यारी सै। हे बूढ़े बारे दीवा चस गया, हटके ने यो घर फिर बस गया। बूढ़े बारे दीवा चस गया, हटके ने यो घर फिर बस गया। आज भर गे, आज भर गे, आज भर गे सूखे ताल, हो ताल, ईश्वर की लीला न्यारी सै। म्हारे हो रया सै नंदलाल, नंदलाल, ईश्वर की लीला न्यारी सै। खाके जावां आज मिठाई, क्यों बेबे तन्ने वार लगाई? खाके जावां आज मिठाई, क्यों बेबे तन्ने वार लगाई? हम माना, हम माना, हम माना ना किस ढाल, हो ढाल, क्यों कती झूठ बहकारी सै? म्हारे हो रया सै नंदलाल, नंदलाल, ईश्वर की लीला न्यारी सै। कृष्ण लाठर खुशी में डूले, ओम गुरु का गुण ना भूले। कृष्ण लाठर खुशी में डूले, ओम गुरु का गुण ना भूले। दिया जग में, दिया जग में, दिया जग में ऊंचा मान, हो मान, भोले जग में दया तुम्हारी सै। म्हारे हो रया सै नंदलाल, नंदलाल, ईश्वर की लीला न्यारी। ईश्वर की लीला न्यारी सै, ईश्वर की लीला न्यारी सै। बनाइयो भाई। के पाणी का घड़ा रामसिंह, आज तो सूखी ए पी ले, अर वो आए कोनी, फेर उलाहणा देंगे। पहला पैग कड़वा लागे। अरे राम सिंह, आ जाओ। आज एकला है भाई? तो छोरा खंदाया था, गया नहीं था धोरै। म्हारे धोरै तो कोई ना गया, हम तो वो सब आए आगे वैसे। अच्छा है, कोई बात ना, एक का पैग मारया है। ले, एक एक तो दूंगा मैं अपणा हाथ तै भाई, अर फेर लियो अपणी मर्जी का। बता दिया। ले भाई। किसा बनाऊं? बड़ा चोखा बना ले। हल्का ही राखिए तो चोखा कोल्हू है। बस, बस, बस। पाणी का के करेगा? ना, सुक्की ले यार। सुक्की लेके पंचर देखणा पी जा। अच्छा भाई राम। अच्छा भाई। हे भगवान, बड़ी सुणी बूढ़ा वाला। बड़ा पैग रहेगा। हाँ। अब बता दिया भाई। छोटा ही राखिए, कदे गड़बड़ कर दे। हाँ, बस, बस, बस। ले, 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 ले। साचे यो पहला पैग तो गड़बड़ करे ही करे है। दूसरा ना करे। ले भाई, मैं बना लूं अपना। हाँ, बना ले। बड्डी बनानी चाहिए, जांदी है दिखे। और आ जाएगी। हाँ, ले, और आ जाएगी। या पिएगा, ककड़ी भी ना लागी। अच्छा। ककड़ लागे थी। देसी तौलिए था। पीण का स्वाद इसे का है, बाकी तो डंगा ये है। और गरम सा लग गया भाई। देसी खाना, देसी पीना। हाँ, इसकी सी तो बात तो ना। बात तो नहीं। मेरा तो लिया सर भाई। ये दूसरा म्हारे कर दियो भाई, सरकार वाला है। ये तोड़ा मामला फिट कर दिया। हाँ, ले पकड़े। लिया। और सुना भाई नरेश? बहुत बढ़िया खुशी भाई राम सिंह, भगवान ने यो दिन दिया तेरे ताईं। ना भाई, बड़ी मुश्किल से हमने तो आस छोड़ दी थी, पर भाई मालिक की दया भाई। ऊपर आले की दया सै। इसके आगे किसकी चाले ना? हाँ, हाँ भाई, ठीक है ना? वैसे वो न्यू कह रहा ना, संत समागम हरि कीर्तन, तुलसी दुर्लभ दो, सुत दार और लक्ष्मी तो घर पापी के भी हो। बात। हाँ। ज्ञानी छोरा है ना तो। किधर है? मेरी परेशान पिटण का, अरे ज्ञानी पकड़ ले फिर। आजा। लेने वाला। गलती माफ भाई। ना, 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 कोई गलती ना भाई। नशे पक्के भाईचारा। अरे, तुम गंभीर ये बना दिए। तो ले ले, मत लेना। बस भाई, बस, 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 बस। इसे तो इसे। इन्हें के छोड़ा है इसमें। एक कप कर दे, काम कम ना जरूरत हो जाएगी। लवली नहीं। ना। ले, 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 ले। तेरा है। जय दारू माता। वाह, वाह, वाह। अच्छा भाई। अच्छा ले भाई। चल भाई, चल। चल भाई। चल भाई। हाँ, देखो। देख, देख। तेरे एक बात याद सै? कौन सी? स्कूल में जाके इसका नाम लिखवा दे। कदे तेरे के तरिया इसने भी गुट्ठा टेक बना ले। अर म्हारा तो यो छोरा एक सै, किते बढ़िया से स्कूल में नाम लिखवाइए इसका। हमने बढ़िया घटिया का तो बेरा नहीं, जड़े तू कहेगी उड़े इसका नाम लिखवा दूंगा। घणे बालक वा पेटी लाके अर वा टाई हिला के नहीं जाया करे। उड़े इसका नाम लिखवाइए। तेरा कहण का मतलब सै प्राइवेट स्कूल में इसका नाम लिखवा दूं? हाँ, हाँ, और के? न्यू कहा करें, अक सरकारी स्कूल की पढ़ाई अर गोद का ब्याह, इन दोनों की कोई रीस नहीं होया करदी। पीसे भी कम लागै सैं अर काम भी बढ़िया रहवै। अर मेरी बात सुण। सुणा। रे मेरी बात नै सुण ले गोरी रे, धर के दिल से ध्यान। सरकारी स्कूल के गुणों का मैं लाग्या करण बखान रे। मेरी बात नै सुण ले गोरी, दिल से धर के ध्यान। किसे ढाळ की फीस लगै ना, सस्ता दाम पढ़ाई का, सादा बाणा पहर के पढ़ लो, ना काम बेल्ट और टाई का। सर्व शिक्षा अभियान चल्या यो, बढ़िया काम पढ़ाई का। फ्री किताब और मिले वजीफा, खर्च लगै ना पाई का। काम नहीं बहकाई का, कती मिलता असली ज्ञान रे। मेरी बात नै सुण ले गोरी, दिल से धर के ध्यान। सरकारी स्कूल के गुणों का मैं लाग्या करण बखान रे। मेरी बात नै सुण ले गोरी, दिल से धर के ध्यान। स्टाइपेंड और मिले वजीफा, मिलके फायदा ठा लो। सब तरियां की मिले सुविधा, मिलके सारे पा लो। गुरु से लेके ज्ञान रे लोगो, किस्मत नै चमका लो। सरकारी स्कूल में पढ़ के जीवन सफल बना लो। अपना सोया भाग जगा लो, करें गुरुओं का सम्मान रे। मेरी बात नै सुण ले गोरी, दिल से धर के ध्यान। सरकारी स्कूल के गुणों का मैं लाग्या करण बखान रे। मेरी बात नै सुण ले गोरी, दिल से धर के ध्यान। खुली और हवादार इमारत, ना कती भीड़ का काम। डुअल डेस्क और टाट दरी मिले, सब तरियां आराम। और किसे नै फिक्र नहीं, सरकार करे इंतजाम। आम के आम और गैल्यां मिलते, गुठलियां नीचे आ गया राम, म्हारी आगी जान में जान रे। मेरी बात न सुन ले गोरी, दिल से धर के ध्यान। सरकारी स्कूल के गुणों का मैं लाग्या करण बखान रे। मेरी बात न सुन ले गोरी, दिल से धर के ध्यान। गाम गाम में खुले मंदर से, ना पड़े दूर तक जाना। लंच बॉक्स की नहीं जरूरत, मिले दोपहर खाना। सारी सुविधा सरकार देवे, मने पड़ गया हाल बताना। प्रेम में भर के कृष्ण लाठर ने तुरत जोड़ दिया गाना। जींद जिले में गाम जुलाना, जिकी जग में ऊंची शान रे। मेरी बात न सुने ले गोरी रे, दिल से धर के ध्यान। सरकारी स्कूल के गुणों का मैं लाग्या करण बखान रे। मेरी बात न सुने ले गोरी। अच्छा, तू गोद के ब्याह की ओर पक्की कर ले। बात सुन ले कान खोल के। पढ़ा तो ले चाहे किसे स्कूल में, पर ब्याह गोद का नहीं होने दूं। एक छोरा इतने दिना में यो होया, इसका ब्याह तो मैं घणे रंग चाव तै करूंगी। ठीक सै, या बात तो इब्बे घणे दिन में आवेगी। तू इब्बे क्यों लड़न लाग रही है? लड़न आली कौन सी बात सै? मैं तो हक की बात कहूँ सूं। साची कह दी तै इसी आंख में आंगली मार दी। ईब घणा कलेश ना करे, ले कुछ रुपये दे दे और खूंटी पर तै मेरा यो चादरा तार के दे दे। ले ये 500 रुपये और तेरा यो चादरा, जाके नाम लिखवा आ। अच्छा, तो मैं जाऊँ हूँ। रे छोरे, न्यू बता, पजामा एक वचन सै अक बहुवचन? रे छोरे, सीधा खड़ा होकर बता न, के खाज लाग रही है तेरे? मास्टर जी, पजामा ऊपर तै एक वचन सै अर नीचे तै बहुवचन सै। रे छोरे, तू खड़ा हो जा। न्यू बता, पानीपत की दूसरी लड़ाई कद हुई थी? के बात, जाड़ दुखै है, सीधा खड़ा होकर बता दे ने। मेरे बापू ने नू कह राखी सै, अक लड़ाई लड़ोई तै दूर रहा कर, ज्यांतै मन्ने कोन्या बेरा। अच्छा छोरे, इब तू खड़ा हो जा। तिनका शब्द का बहुवचन के होवै सै? जी, तिनका शब्द का बहुवचन झाड़ू होवै सै। बच्चों, ये बताओ, तुम में से स्वर्ग कौन कौन जाना चाहते हैं? हाथ खड़े करो। रे छोरे, तन्ने हाथ नहीं ठाया, के बात, तू स्वर्ग नहीं जाना चाहता? मास्टर जी, ये सारे बालक शरारती हैं। जै ये सारे चले गए तो स्वर्ग आड़े ना हो जाएगा। राम राम मास्टर जी। राम राम ताऊ, आ जा, के काम सै? मास्टर जी, इस छोरे का नाम स्कूल में लिखवाणा सै। बच्चों, ताऊ खातिर एक कुर्सी ले आओ। ताऊ, छोरे का के नाम सै? छोरे का नाम सै भाई कृष्ण, लिख दे। ताऊ, छोरा तेरा ए सै के? मास्टर जी, इसमें भी किमे रोल सै? ताऊ, हमने लड़के के पिता का नाम लिखणा हो सै। के नाम सै तेरा? मेरा नाम सै भाई रामसिंह। लड़के की माँ का क्या नाम है? मास्टर जी, मेरे नाम तै कोन्या काम चालदा। क्यूँ जमा चाले पाड़ रह्या है? ताऊ, इब माँ का नाम भी लिखणा जरूरी सै। मास्टर जी, दो चार साल स्कूल में तो हम भी गए थे, जब माँ का नाम कद्दे नहीं लिख्या करदे। ताऊ, यू इब जरूरी कर राख्या सै। ले मास्टर जी, ना ए मानते तो कमला लिख द्यो। अच्छा ताऊ, ले, इस फार्म पे अंगूठा लगा दे। क्यूँ मास्टर जी, अंगूठा लाण नै के मन्नै किमे तेरे पै लिया सै? ताऊ, बच्चे के पिता के हस्ताक्षर या अंगूठे जरूरी सैं। ले मास्टर जी, ना ए मानदा तो मैं दस्तक कर दूंगा। ल्या ताऊ, 100 रुपये दाखले के दे दे। मास्टर जी, इतने क्यां के मांगो सो? ताऊ, ये स्कूल के फंड होया करें। मास्टर जी, हम तो फंड जाणदे कोन्या, पर ले ये 100 रुपये, तड़कै इसका भाई कायदा, स्लेट, तख्ती, बस्ता दे कै नै स्कूल भेज द्यांगे। अच्छा ताऊ, राम राम। राम राम मास्टर जी, राम राम। ले बेटा किरसन, रोटी खा ले। आह, माँ तो माँ ए हो सै। अरे बेटा, या बात क्यूँ कह सै? देख माँ, तन्नै कितना घी धर राख्या रोटी पै, इसलिए कहूँ सूं अक माँ तो माँ ए हो सै। बेटा, तू लाडला कोडला एक छोरा सै, तेरे तै के लको करणी? ठीक सै माँ, मेरे बाबू नै भी रोटी दे दे। ले, तू भी रोटी खा ले। हाँ, ल्या, मैं भी खा ल्यूँ और तू भी खा ले। क्यूँ बासी करै रोटियां नै? हम लुगाइयां नै टेम पै कित टूक हो सै, मैं तो पाछै कुएं झेरे में पड़ ल्यूँगी। न्यू करे, तू भी रोटी खा ले, सारयां नै खा ली, तू क्यूँ बासी करण लाग री, कई बै कह ली। मैं तो पाछै कुएं झेरे में पड़ ल्यूँगी, थाम खा लिया करो टैम पै बाबू बेटा। तेरे उस कुएं झेरे में तो आज मैं पड़ लिया। बावली क्यूँ भूखी मरै है, चूरमे के चक्कर में क्यूँ इन टिकड़ियां नै बासी करै है? जाए रोए, तू या ए तलाशी ले जा सै। ले, ईब तो रोटी खाणी ए पड़ेंगी। रोटी क्यूँ, चूरमा खा ले। तेरे सुहाण सै मेरे खाणे की। अरे बेटा, उन भैंस्यां नै संभाल ले, वे खूगी तो सारी दोफारी हांडणा पड़ेगा। बाबू, जब मैं उन्नै जोहड़ में गेर कै आया था, हाँ। तो मन्नै उनके कानां में सहज देसी न्यू कह दी थी, अक जोहड़ में तै लिकड़ियो ना, थमनै सांझ नै न्यार गेल्या दो दो जलेबी मिलेंगी। रै वे तेरे जितनी स्याणी कोन्या, जाकै नै भैंस्यां नै संभाल ले। अच्छा बाबू, मैं जाऊं सूं। छोरा स्याणा हो गया, इब तो माड़ा ठाडा इसका रिश्ता हो ज्या। हम तो बूढ़े हो रहे सां, खाए कमाए पड़े हां। ठीक कह सै किरसन के बाबू, आजकल छोरे ब्याहणे मुश्किल हो रहे सै। पर इब क्यूँ चिंता करै सै, आ ज्यागा कोई, जा खेत कानी गेड़ा मार आ। अच्छा ले मैं जाऊँ, कदे मेरे पाछे तै कुआ झेरा फेर बणा ले। अनपूते, घणा ना बोलै, जा खेत में। जाऊँ, क्यूँ कलेश करै है। इस ढाळा हंसी मजाक में समय बीतता गया। छोरे के रिश्ते आळे आण लाग गे। एक रिश्ता हमनै मंजूर कर लिया। कुछ दिन पाछै घर में बहू आगी। घर में खुशी का माहौल हो गया। आगे के होया वो सुणो भाई। ले बेटी, आज तै या घर की ताळी अर सारा घर बार तेरे जिम्मे सै। ना माँ जी, ताळी तो आप पै राखो, मैं तो न्यूए सारा काम करे जाऊंगी। आप मन्नै माँ की ढाळ काम बताए जाइयो। ना बेटी, मैं ना मानूं, आज तै यो सारा धरणा ढकणा अर रोटी टूक का तेरे जिम्मे सै। मैं तो इस घरवासे तै दूर रह के दो घड़ी राम के नाम ले लूंगी। अर बेटी, मैं तो बूढ़ी होगी, आज मरी अर तड़के दूसरा दिन। ठीक सै माँ जी, ज्यूकर तू कह सै, मैं न्यू ए कर ल्यूंगी। ल्या माँ, रोटी घाल के दे, भूख लाग रही सै। बेटा, रोटी देवैगी बहू? माँ जी, ईब तै आप्पे दे द्यो। ना बेटी, ज्यूकर मन्नै ईब तू समझाई थी। ठीक सै माँ जी। जै इसकी रोटियां पै घी धरूंगी तो मेरी सासू देख लेगी, ना धरूं तो वा भी बात आच्छी कोन्या। ल्या, इसकी पापड़ी नीचे धर दूं। ले, खा ले रोटी। आहा, माँ तो माँ ए हो सै, माँ तो माँ ए हो सै भाई। आहा, माँ तो माँ ए हो सै भाई, माँ तो माँ ए हो सै। आहा, बहू भी माँ ए हो सै। अरे ढेड, न्यू क्यूकर बोलै सै? माँ, मैं ठीक कहूँ सूं। तू तो घी रोटी के ऊपर धर के दिया करती, इसने पापड़ी के नीचे दाब के दिया है। कोई बात नहीं बेटा, खा ले। बेटी, आज पाछे घी रोटी के ऊपर धर के दिया कर। अच्छा माँ जी। के बात, मेरे तै किसे नाराज हो रहे सो? जे मेरे तै कोई गलती बण गई हो तो मन्नै माफ कर द्यो। कुछ नहीं, सो जा बोलबाली। किमे बताओ तो बेरा लागै, मैं अपणी गलती नै सुधार ल्यूंगी। कह तो दिया, सो जा बोलबाली। देखिए, मैं तन्नै किसी लागूं सूं? तू मन्नै इसी लागै सै, इसी लागै सै जिसी कुत्ते नै ईंट। सो जा एक कोणे में जाकर। बाबू, बेरा ना के हो गया, सारा गात दुखै, सिर भी चकरावै, पेट में भी गड़बड़ सी हो रही है। कोई बात नहीं बेटा, गाभरू सै तू, इसी इसी बात नहीं गोळ्या करदे, जवानी में न्यू हो जाया करै। बात नै टालै मतना, जल्दी से खड़ा हो ले अर किरसन नै डॉक्टर कै ले जा। डॉक्टर कै जरूर ले जांगा। हमनै इसतै प्यारा के सै, आगे पाछे हमनै यो ही तो दिखे सै। फेर के होया राम सिंह? होणा के था? आ बेटा, किमे खाण नै जी करै सै? हाँ बाबू, सेब खाण नै जी कर रह्या सै, एक सेब मंगवा दे। बेटा, ये 5 रुपये बाकी रह रहे सैं, इनकी सेब ल्या दूंगा। घर में इन तै न्यारा एक भी पीसा बाकी कोनी रहा। तेरी सेब आली बात तो पूरी कर दूं। बाबू, तू आज तक मेरा बाबू था, इब आगे ना तो तू मेरा बाबू अर ना मैं तेरा बेटा। मैं तो ओ धर्मा सूं, जिसकी माल की गठड़ी देख के तन्नै कत्ल करया था। तन्नै अर तेरी बेबे नै मार के कुएं में गेरया था मैं, अर आज मैं मरण लाग रह्या सूं। अरे बेटा किरसन, हमनै तो तेरा कत्ल करया था, हमनै या सजा मिलण लाग रही सै। इस बेचारी बोडिया की के गलती सै? इसनै तो कोई खोट नहीं करया। या भी भरी जवानी में क्यूं रांड होण लाग रही सै? इसकी तो किमे दया कर ले बेटा। बाबू, या मेरी बहू कोन्या, या तेरी बेबे रोशनी सै, जिसनै मैं पिछले जन्म में मारया था। या तो पहले भी विधवा थी, अर कत्ल करके जो उसनै पाप कमाया, उसके कारण इस जन्म में भी विधवा ही रहेगी। बाबू, करणी का फल सबनै भोगणा पड़ै सै, इस जन्म में नहीं तो अगले जन्म में। मैं थामनै कहूँ था, ठीक होया जो वो मर गया। ईब हम सुख तै जी ल्यांगे। वह तीन के तीन रह गए। ईब एक बात बताओ, मैं इस बहू नै अपणी बहाण कहूँ अक पुत्रवधू कहूँ?